रौरे धामावा में बलमा मोर हेराइले बलमा मोर हेराइले मैया हेराइले मैया हेराइले मैया हेराइले मैया रौरे धामावा में बलमा मोर हेराइले मैया रौरे धामावा में बलमा मोर हेराइले मैया दर्शन करे हम दूनो पारानी बलमा नादान जाने कहवा भूला गईले अनजान जगह पे बाटे परेशानी मैया हो बलमा से हमके मिली सब पे करेलू कुछ ना सुझात बाटे बलमा बिना माई बाटी न दान देरी छोड़ी चरनिया नहीं जाए अरे जबले बलमा के ना पाए ढाई रोई चरनिया बलमा मोर हेराइले चरनिया बलमा मोर हेराइले मैया हेराइले मैया के खोजी ला लागल पता ना सिपाही के घेरा में शासन प्रशासन से पूछ हार गई चलल पता ना पीएससी के डेरा में माई हो लोगवा ठिठोली करेला सुने वाला बाटे ना के हूँ गोहार हो हंस के कहेले गोरी तू बतावा कि कैसे के तोहार हो तनिका सांवर तनिका गोर जैसे चंदा के चकोर हमर सोना मैया हमर सोना कंट्रोल रूम में संपर्क करें। यहाँ की पत्नी इमरती देवी का करोड़ों के बुरा हाल हो रहा है। अतः आपसे निवेदन है कि कंट्रोल रूम में जल्द से जल्द संपर्क करें। कमने का सुरवा के दिहनु सजा माई लाडो बलमुआ हेरा गईले कहवा कुली पंडाल खोजी अर्जी लगौली है माई हो राउर बसेरा बजहमा जैबे अकेले तगा सासू ससुर के देखाई खाता निक्रिया तो हार देवी माई जेनी है बलमुआ त चुनरी चढ़ाई देवी मैया के दुहाई गईले बलमा मोर भेटाई तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया भेटाइले मैया भेटाइले मैया भेटाइले मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया तरौरी की रपा से मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया पढ़ाई लिखाई ना करो मर्दे दिन